ठीक है, दोनों जिनिस हे। दो बोल डग्गा म निकलथे, पांच बोल तबला म निकलथे। अउ तबला के नाम से जहां तक के है ना, वादक ला तबलिस्ट कहिथे, तबलहा घलो कहिथे, तबलची घलो कहिथे, मास्टर घलो कहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। एक गत ए हो गे, है ना? अउ कोनो कोनो गांव घलो, हाँ, वो खुसरती में पता चलथे। गांव बने गत लागत हे, तो गत काबर लागथे? तो लक्ष्मी के वहाँ निवास हे, वहाँ जतके रहने बसने वाला हे ना, सुंदर विचार भावना करिथे। अउ जिहाँ सुंदर विचार के आदमी रहिथे, तिहाँ सुंदर सुंदर कार्यक्रम होथे। ठीक है, मैं के पइत रामायण गा डरे रहिहूँ, मोला पता नहीं, अउ के पइत रामायण गाहूँ, एकरो पता नहीं। तो जहाँ तक मैं समझता हूँ, के पइत गा डरे तेला मोला नहीं गिनना चाहिए। हो गया? के पइत अउ गाहूँ तो ओकरो चिंता मोला नहीं करना चाहिए। काबर सुनाना हमर काम, सुनना जतका बइठे हवय ना, देवता मन हे, ये तुंहर काम। अउ एकरे दोनों पक्ष के मूल्यांकन करना हमर भगवान के काम। लखन श्री रामचंद्र की जय। कर्म किए जा, फल की इच्छा मत करना इंसान, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान। मैं कहूँ गिनती गिनत हूँ कि अतका पइत हो गे झलफा म रामायण गावत, तो गिनती मोर ध्यान हे, रामायण कोई ध्यान, एकर से सिद्ध होथे, है ना? पंचराम भाई कहाथे, हृदय से आशीर्वाद, मोहर ल घलो आशीर्वाद, हमर जलेश्वर भैया हे, भागी भैया हे, जतका झन सब झन ल है ना, झूलाराम, सब झन ल हृदय से आशीर्वाद। वो गाना ल गावे भैया के शुरू में कहे हो पंचराम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी राम। सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे। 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 तोर कथा जगह जगह सुनथे सब सुनाथे। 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 देखइया सुनइया संग कहइया घलो धन हे। देखइया सुनइया संग कहइया कतका धन हे। देखइया सुनइया संग कहइया घलो धन हे। देखइया सुनइया संग कहइया घलो धन हे। कौआ बकुला के हंस कस बरन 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 हे। तहीं सुरहुत्ती मोर देवारी गा, तहीं रंग फागुन के पिचकारी गा। पथ मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हँव ननपन ले, तोर पथ मोर हे चिन्हारी गा। जिहाँ पहुँचे नइ हँव नाव गाँव पहुँच गे। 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 बिन मांगे मोती मिलथे भाग मोर लहुट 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 गे। दोनों आँखी कान संग जुबान धन हे रामा। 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 आमा के आमा संग गोही के घलो दामा। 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 तोर मया के महल अटारी मा, पर जथे फुट ले नींद भारी गा। तोर मया के महल अटारी मा, पर जथे फुट ले नींद भारी गा। गावत बजावत हँव ननपन ले, तोर पथ मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हँव ननपन ले, तोर पथ मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हँव ननपन ले, तोर पथ मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हँव ननपन ले, तोर पथ मोर हे चिन्हारी गा। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। भगवान के कृपा हे मुकरवा, जेन हमला ये मानव जीवन ल भगवान ह दे हे। तोर हमर हृदय में स्वार्थ हे, लेकिन भगवान के हृदय में कोई स्वार्थ नहीं है। हो गया? सुर नर मुनि सबके यही रीति, स्वारथ लागी। स्पष्ट चौपाई लिखा है, और चौपाई में हम मन शामिल हन। स्वारथ लागी करहीं सब प्रीति। हो गया? लेकिन भगवान ह हमर ऊपर जेन प्रेम करथे, वो बिल्कुल निस्वार्थ है। दुनिया में वो देथे, ओला कोन दुनिया वाले दे सकही? हो गया? खवैया अपन मन तीन तीन थारी खाथे, तीन तीन परोसा खाथे, भगवान ला तीने दाना खवाथे। हैं? अपन ह थारी में खाथे, भगवान ला भुइयां में खवाथे। अब हिसाब लगा तो, एक आदमी बर्तन भांड़ा कम पड़ जाथे, सगा पहुने आथे त, तो उही दिन अपना भुइयां में खा लेथे, का हो जाथे? नहीं, हिसाब लगाओ भाई, मैं आज तक तो भगवान ला मैं भुइयां में नहीं दे हूँ। हाँ, थारी में देता हूँ, ले खा, तोर ले बाँच के तुम मोरे। अगर मैं जानत हूँ, थारी भर के मोरे थे। लखन सिया रामचंद्र की जय। अब एक गुणा भाग करके देख लो, भुइयां में खवाए हे तेकर का है, मैं थारी में दे हूँ, ओकर का है। लखन सिया रामचंद्र की जय। पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। अपना। अपन रुचि भोजन, पर रुचि श्रृंगार। हमन अपन रुचि से खाथन, लेकिन भगवान की रुचि के ध्यान नहीं रखें। भगवान ला कहाँ पूछथन? अम्मट सम्मट चलही धन में। हमन रामायण हमन ला पूछथे, सियनहिन मन पूछथे, अम्मट उम्मट खाता नहीं बेटा? हाँ, काबर हे? खाता नो। संझा बिहान आमा लीम चट के खा लेथन। नहीं, टोंटा बैठ जाथे कहिथे। टोंटा नहीं बैठे हो, रात में नहीं मन बैठथन। जब हम बैठथन, तो टोंटा काबर बैठही गा? 10 बजे के गाड़ी निकले हमन, दसगात के कार्यक्रम दे हन, 2.5 घंटा, ओकर बाद फिर डायरेक्ट इहाँ हे। अउ रक्सौल म रहिस ओ कार्यक्रम हे, ये भंडार म हे, अउ दसगात के कार्यक्रम हे, ये वार्षिक कार्यक्रम हे। ठीक हे, तो श्री राम बताइस ना, हृदय से बहुत बहुत आशीर्वाद हे ओला तो, जेन इतना सुंदर स्थान बना के रखे, जेन माता पिता के नाम से ये कार्यक्रम ला, भव्य आयोजन ला रखे हे। घरे भर के सुनबो, अइसे भी रखे हे, सब्बो झन सुन लेबो, घर के मन नहीं सुने सके। ये फेर कभी कहे तो ले उठ रहे, घर वाले कहाँ सुनथे? वो कोनो आवत हे, कोनो जात हे, कोनो खात हे, तो कोनो अउ कहीं मांगत हे, इही म व्यस्त रहिथे। ये जतका बैठ के सुनत हव, जेन पुण्य तुमन ल मिलही, तेने म के, हाँ, तेने म कोनो कमीशन कोनो मिलही। अइसे आय, हाँ, लखन श्री रामचंद्र की जय। चले गाना हे ना, हमर पंचराम यादव, परम प्रिय और भ्राता श्री पंचराम यादव जी, आपके तरफ ले 50 रुपया, अनिल और मेघा यादव, आप दोनों के तरफ ले 50 रुपया, देव प्रसाद, पंकज, लक्ष्मी और पल्लवी, समस्त यादव परिवार के तरफ ले झलफा से 50 रुपये सप्रेम भेंट समर्पित लखन श्री रामचंद्र की जय। जय। और भ्राता श्री हमर परम स्नेही परम प्रियवर श्री राम यादव जी की तरफ ले 100 रुपया सप्रेम भेंट समर्पित। सबके सम्मान में ताली बजा दव, लखन श्री रामचंद्र की जय। जय। और हमर अंशु वीडियो सरगांव हे ना, बहुत फेमस वीडियो के नाम से जाने जाथे, अंशु वीडियो सरगांव। और डायरेक्टर, प्रोप्राइटर हे ना, जितना बोलहूँ कम हे, हमर माखन लाल साहू जी, ओकर तरफ ले 150 रुपया सप्रेम भेंट समर्पित लखन श्री रामचंद्र की जय। बहुत बहुत हृदय से शुभ आशीर्वाद, साधुवाद, धन्यवाद। सदैव भगवान आप सब ला ऊंचाई के रास्ता में अग्रसर रखे। त हूँ करवा राम के कथा सुख म घलो होथे, दुख म घलो होथे, हे ना? ये सुख के कार्यक्रम हे। अब एहने कन गाय हे ना, वो दुख के कार्यक्रम हे, दसगात के कार्यक्रम हे, पितरहा घलो कार्यक्रम होथे, बरसत पानी म होथे, रात भर होथे, 9 दिन 9 रात ले होथे, होथे कि नहीं होथे? नवधा होथे न झलफा म, 9 दिन 9 रात ले होथे, ये ह होथे। अउ 9 दिन 9 रात ले भागवत ह नहीं होय। लखन श्री रामचंद्र की जय। श्रीमद् भागवत भगवान की जय। वही लभी गावत हे। सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे। तोर कथा जगह जगह सुनथे सब सुनाथे। तो 5:30 बजे के हमन आए हन। तो ओतका बेरा हमर महाराज हे ना, भगवताचार्य महाराज भूपेंद्र पांडे जी के मुखारबिंद ले सुनत रहेन, पूरा टीम के द्वारा सुनत रहेन, अरे द्वारपालो, हैं? कन्हैया से कह दो, तो सुनत रहेन। तो ओहू म हमन आमा के आमा अउ गोही के दामा, ओही गावत रहेन। ओतका दूरिहा ले आए हन, 40 किलोमीटर ले ना, तो पाँव पवित्र हो गे। हाथ में हारमोनियम, तबला, घुंघरू, मंजीरा बजत हे, तो हाथ अउ धन्य हो गे। नजर भर तुंहर दर्शन करत हन, नयन धन्य हो गे। भगवान के भजन कीर्तन ल गावत हन, जुबान धन्य हो गे। तुंहरे पाछू महू मन सुनत हन, हो गे। नहीं बैठे रहेन तभो सुनत रहेन, अभी बैठे हन तभो सुनत हन। जब तक कान में आवाज नहीं सुनाही ना, हाँ, तब तक ये कलाकार गाय नहीं सके। ठीक हे, ओकरे सेती, हाँ, बेस ल थोकन कम कर दो, ट्रेबल नहीं, अभी नहीं कहा था। वैसने आइडिया कहा था, लखन श्री रामचंद्र की जय। थोकन इको बढ़ा तो ऐसे कहा नहीं था ना मन, काबर कान में नहीं सुनावे तेकर से, हे ना, ओकर गमक आथे कान में, तब लगथे हाँ, हाँ, बाजत हे, बाजत हे। कान में नहीं सुनाही, नहीं बजा सकत हे। लखन श्री रामचंद्र की जय। वो इसने पी के हम लोग बोलत रहिथन ना, तो कोनो ले चलत थे, सही तो वही कहा था इसे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। ये गद हे, कोनो गांव ह घलो गद रहिथे। लक्ष्मी माता भी कामा हे, यानी कुंवारी ह खेत म, त खेत ह गद कहाथे। अउ लुआ के उही जब बोझा बंधा के जब बियारा म आ जाही, त बियारा गद लागे। खेत नहीं सुहावय, अभी बियारा नहीं सुहावय, बियारा सुहाई। ठीक है, माने लक्ष्मी माता जेन जगह रहिथे, वो जगह गद लागथे। अउ बढ़िया मिसा कुटा के, कोठी में धरा के, ना तो कोठी भरे हे, ना तो पेट भरे हे। ओके? मन हे चंगा त कठौती में गंगा। ठीक? सज्जनों, अउ गद के बाद होथे अंगद, अउ अंगद के बाद होथे गदगद। पूरा नख ले लेकर के शीश तक के पूरा शरीर गदगद हो गे। कथा सुनत सुनत, कथा सुनावत सुनावत, ककरो से भेंट मुलाकात करत करत, है ना, संत समाज के दर्शन करत, जब शरीर गदगद हो जाथे, अउ वही जब खुशी हे, आनंद हे, जब हृदय में समावे, तो वही आंसू बन के गदगद, गदगद। हाँ, लखन श्री रामचंद्र की जय। गद, अंगद, गदगद, रात भर पानी गिरिस तेन हरे गदगद, गदगद। हो गे? अउ बड़े सुंदर भजन सुनावत हे पूरा टीम ह। सुदामा महाराज कृष्ण भगवान घर गिरिस। चावल के टुकड़े दाने, कपड़े फटे पुराने, लेकर चले सुदामा गिरधर के प्रेम दीवाने। बिना बुलाए गे रिहिस सुदामा, भगवान बुलाए कहाँ? ये जगह भगवान के दरबार, सत्संग के जगह हे, अउ इही सत्संग में राम की कथा होथे। बिनु सत्संग न हरि कथा। ये घेरा ले ओ पार जाबे त राम कथा नहीं होवय। जहाँ इहाँ निकले तहाँ ले वो काम कथा शुरू हो जाथे। चल के कतका टाइम पहुंचबो ते, अइसे नहीं, पेट्रोल मिलही धन नहीं। कति डहर ले जाबो, एमन जाबो, धन एमन जाबो। शॉर्टकट कोन पड़ही? शॉर्टकट हे तेने ह तकलीफ देथे। महंगा रोए एक बार, सस्ता रोए बार बार। हैं? 5 किलोमीटर भले राह पड़ जाए, राह चलो साफ, चाहे उसमें फेर हो, काम करो साफ, चाहे उसमें देर हो। भोजन करो माता जी से, चाहे उसमें जहर हो, है ना? और सलाह ले लो भाई से, चाहे उसमें बैर हो। नारी हो पतिव्रता, चाहे वो बेनूर हो, याद करो परमेश्वर को प्यारे, चाहे वो राम रहीम हो। ईश्वर अल्लाह हे रो राम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो राम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। नारी हो पतिव्रता, चाहे वो बेनूर हो, याद करो परमेश्वर को प्यारे, चाहे वो राम रहीम हो। माता पिता के घर में बेटी ला बिना बुलाए जाना चाहिए। ठीक है, यही रामायण में लिखा है, सती प्रसंग में लिखा है। और कौन बोले है? भगवान शंकर बोले है, माता सती करा बोले है, तैं बेटी हस, अउ मइके कहात लागे, तोर पिताजी है, याने मोर ससुर जी। बहुत बड़े यज्ञ के आयोजन रखे, लेकिन हमन तीन झन सियान मन नेवता नहीं दे, तो मैं तो जाबे नहीं करंव, बिना निमंत्रण के नहीं जाऊं। लेकिन तैं वहां की बेटी है, तोर जन्मभूमि है, वो तोर जन्मदाता पिता है, तैं जा सकथस। फेर एक भाखा घलो कहत हंव, मत जा सती, मत जा। काबर? तोर पिताजी मोर में ना जइसे हवय, नहीं बनत हे। मैं दुश्मनी नहीं ठाने हंव, उही मोर से दुश्मनी ठाने हे। अउ दुश्मनी ठाने हे ना, तेकरे सेती एती रिस लेती झारत हे, हमला नेवते नहीं दे। अब ब्रह्मा विष्णु के काय गलती हे, वो मोला नहीं पूछे एक भाखा। तो जिहां मइके अउ ससुरे के, मइके अउ ससुरे के सुंदर भाव हे, दोनों पक्ष के भाव बढ़िया हे, वो जगह बेटी ला बिना बुलाए जाना चाहिए। जइसे वो कहूँ ससुर दमांद में जइसे हे, 36 के आंकड़ा हे, मुंह कान ला करू करू करत हे, हैं? बोला गरू गरू लागत हे। तो वो घर में बेटी घलो ला बिना बुलाए नहीं जाना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। हो गए? ए जगह में बिना बुलाए आना चाहिए। स्वामी के घर में सेवक ला बिना बुलाए जाना चाहिए, गुरु के घर में शिष्य ला बिना बुलाए जाना चाहिए, अउ मितान के घर में मितान ला बिना बुलाए जाना चाहिए। ये सबो प्रकार के भाव हा मोला कृष्ण भगवान अउ सुदामा के चरित्र में ऊपर में बैठे बैठे सुनत रहे। प्रेम से बोल भगवताचार्य महाराज की जय। भागवत भगवान की जय। सब भाव मोला भगवान किशन कन्हैया अउ बचपन के मितान सुदामा अउ मितान कहात लागे, हैं? बचपन के मितान हे, तो मितान होए के नाते सुदामा जइसे मितान हा किशन कन्हैया जइसे मितान घर बिना बुलाए गे। एक हो। अब कृष्ण भगवान हा तो स्वामी घलो हे, यदुवंश के स्वामी, तीन लोक के घलो स्वामी, तो स्वामी के होए के नाते, एक सेवक होए के नाते सुदामा हा स्वामी घर बिना बुलाए गे। हो गए? कृष्ण भगवान अउ कोन हे? तो गुरु हे। अब कोनो कही कि गुरु कहाँ लिखा हे? तो कैलेंडर ला देख ना, बाबूलाल चतुर्वेदी कैलेंडर। अभी वंदना करे में बैठे बैठे दो लाइन। श्री वासुदेव सुतम कंस चाणूर मर्दनम, श्री देवकी परमानंदम, श्री कृष्णम वंदे जगत गुरु। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ये कृष्ण भगवान अगर जगत के गुरु हे, तो जगत के अंदर सुदामा घलो हे, है ना? जगत के अंदर सुदामा घलो हे, तो जगत के गुरु हे कृष्ण भगवान, हाँ, तो सुदामा के घलो गुरु हे। अगर सुदामा के गुरु हे अउ कृष्ण भगवान ह तीन लोक 14 भुवन के गुरु हे, तो गुरु के घर में शिष्य होए के नाते सुदामा बिना बुलाए गे। ठीक हे? अउ सेवक घलो हे कृष्ण भगवान ह, बैठे बैठे गुना भाग लगात हे। सेवक घलो हे गा, कइसे सेवक हे? तो स्वामी पाँव कोन पखारथे? स्वामी पाँव ल तो सेवके पखारथे। ठीक हे? तो कामा पखारे हे? आंसू के धार में पखारे हे। अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है। अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालों, कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है। ओ भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है। तुम्हारे महल के करीब आ गया है। सुनते ही दौड़े चले आए मोहन। न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। हाँ, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। सुनते ही दौड़े चले आए मोहन। लगाया गले से सुदामा को मोहन। हाँ, लगाया गले से सुदामा को मोहन। बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। हाँ, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। ओ न घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा। न घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा। उसी का समां फिर से करीब आ गया है। उसी का समां फिर से करीब आ गया है। हुआ रुक्मणी को बड़ा ही अचंभा। हुआ रुक्मणी को बड़ा ही अचंभा। ये मेहमान कैसा अजीब आ गया है। ये मेहमान कैसा अजीब आ गया है। कन्हैया तेरे दर पे आँख लगी थी। कन्हैया तेरे दर पे आँख लगी थी। दरस देते देते बहुत देर कर ली। दरस देते देते बहुत देर कर ली। कन्हैया तेरे दर पे आँख लगी थी। कन्हैया तेरे दर पे आँख लगी थी। दरस देते देते बहुत देर कर दी। दरस देते देते बहुत देर कर दी। दरस देते देते बहुत देर कर दी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सम्माननीय राजेंद्र साहू जी की तरफ ले 20 रुपया, भ्राता श्री हमर परम परिवार अनन्य प्रेमी हमर मनोहर यादव, दशरथ यादव, आप दोनों की तरफ ले 50 रुपया, आशीष यादव, आशीष यादव, ग्राम हरदी और आसाराम पोर्ते पेंडीडीह, अच्छा हाँ, स्वर्गीय आत्मा आसाराम पोर्ते जी पेंडीडीह, 50 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। जय। रामफल मरावी जी के तरफ ले 50 रुपया, छेदैया परिवार के तरफ ले समस्त मरावी परिवार ला गंगा जोहार, जय गुरुदेव। LIC agent आदरणीय सम्माननीय ईश्वर दास मानिकपुरी जी, आपके तरफ ले 20 रुपया सप्रेम में समर्पित। प्रेम से बोल सतगुरु कबीर साहेब की जय। साहेब बंदगी। साहेब। सज्जनों, अच्छा, हमर परम प्रिय और भ्राता श्री जलेश्वर साहू जी के तरफ ले 100 रुपया सप्रेम में समर्पित। सबके सम्मान में ताली बजा दो। प्रेम से बोल भक्त माता कर्मा की जय। सज्जनों, सेवक भाव घलो हे भगवान किशन कन्हैया में, तभे वो आंसू धार में ओकर पांव ला धोए। शंकर भगवान राम के बारे में तो वो लिखा हे चौपाई, सेवक स्वामी सखा सिय पी के। भगवान राम ह शंकर भगवान ला इष्ट देवता मानथे अउ शंकर भगवान ह राम ला इष्ट देवता मानथे। शंकर भगवान राम के पूजा करथे, तो राम ह कभी शंकर भगवान के पूजा करथे। कभू ये ओकर कर हाथ लमा के मांगथे भगवान शंकर ह, तो कभी भगवान राम ओकर कर हाथ लमा के मांगथे। ये सखा भाव हे। अगर मोर ऊपर प्रेम हे ना भाई, तो दोनों झन चलतेन का थन, चल पर तोर गाड़ी, हमर गाड़ी तो नहीं हे, वो बुला बोले के तो मन हे ना, तोर गाड़ी धर लेते दोनों झन। आ जातेन का, नेवता मिले तिहां ले। एक बार कम से कम मोर बात ला मान ले। कब? जब मोर ऊपर प्रेम हे तब। कइसे तरीके हे आदमी? तो सखा भाव घलो हे, स्वामी भाव घलो हे अउ सेवक भाव घलो हे। सेवक, स्वामी, सखा, सिय पी के, अउ हित निरुपधि सब विधि तुलसी के। तो सुदामा चरित्र में देखथंव कि सबो भाव ह मोला दिखथे, वो अपन अपन नजरिया हे, ठीक हे। अउ अंत में देखबे तो त्वमेव सर्वं मम देव देव, तहीं मोर माता पिता यस, तहीं मोर स्वामी अउ सखा यस, तहीं मोर बचपन के संगी अउ संगवारी यस, महालतारी यस, कोठार अउ बारी यस, चना ओन्हारी यस, बरा अउ सोहारी यस। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हो गया? हाँ। सज्जनों, अउ जब ये जगह मन में बिना बुलाए जाना चाहिए, तो अउ कइसना जाना चाहिए? तो कुछ न कुछ लेके जाना चाहिए। जतके जगह बइठे हो, कोना में प्रणाम करत हूँ, सुंदर भाव लेके बइठे हो, सुंदर मन लेके आए हो, मने नहीं होतिस, हे ना? श्री राम हम जेन दिन के चेताए भैया, 15 तारीख के, 15 अक्टूबर के तोला जलपा आना हे, वही दिन तुरंत डायरी नोट होथे, हैं? देवारी कोन दिन तेन सुरता नहीं हे, हाँ, लेकिन जलपा कोन दिन जाना तेन सुरता हे। वो बोलिस ना, नवा साल के कार्यक्रम ढोंक डर देथे, मैं 20 ठन गांव के कार्यक्रम ढोंक डरे हूँ 2026 के। माने 2 महीना पहिली झोंक डरे। लखन श्री रामचंद्र की जय। जापर कृपा राम के होई, तापर कृपा करे सब कोई। हो गया। आदरणीय सम्मानित परम श्रद्धेय हमर देवचंद यादव जी, राजनांदगांव प्रक्षेत्र से पधारे, हमर भैया जी के तरफ ले 50 रुपये भगवान के श्री चरण कमल में सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। अउ राजनांदगांव में जब भी मंच में बैठता हूँ, इहाँ तो नहीं बोले ओतेक लंबा, काबर इहाँ मैं पुराना हो गया, लेकिन नवा मंच में बोलता हूँ राजनांदगांव के नाम में, बिलासपुर, रायपुर अउ राजनांदगांव, तीन ठन नाम बोलता हूँ मैं। चंचल मानस परिवार, टोनाटार, बलौदा बाजार, थाना तहसील भाटापारा, जिला बलौदा बाजार, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव। लखन श्री रामचंद्र की जय। अतका बोलता हूँ मैं। सज्जनों, वे जइसने आ जाथे ना, हाँ, तो बोलता हूँ, तो आ जाथे। दादा जी ने भैया सबसे बड़े। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। तो प्रणाम करना चाहिए सियान, मोर दाई ददा सिखो हे। तोर कलाकारी अपन जगह, तोर रिश्तेदारी अपन जगह। सामने में खड़े हे सियान हे, चाहे बैठे हे, भले ओला थपड़ी पीटे बर नहीं आवे, ताली बजाए बर नहीं आवे, मंजीरा बजाए बर नहीं आवे, गाना गाए बर नहीं आवे, टीका सुनाए बर नहीं आवे, है ना? लेकिन वो तोर ले बड़े हो, वो पूजनीय हो, सम्माननीय, आदरणीय हो, प्रणाम करना तोर कर्तव्य हे, है ना? अउ प्रणाम करे बेटा तो तोला आशीर्वाद मिलही। ते कलाकार तो बड़े नहीं हो जावत, ठीक है? वो सियान बड़े हे, अउ सियान माने सुजान हे, विद्वान हे, अनुभवी हे। जहाँ न पहुँचे रवि, वहाँ पहुँचे कवि, अउ जहाँ न पहुँचे कवि, वहीं पहुँचे आप जैसे अनुभवी। हम स्कूल ला देखे हन, सियान मन जिंदगी ल देखे हे, हम किताब ल पढ़े हन, सियान मन ह जिंदगी ल पढ़े हे। हो गे? तो कलाकारी अपन जगह, रिश्तेदारी अपन जगह। कई झन के मैं पाँव परे धरथंव ना, तो कई झन सियान मन हरक देथे, नहीं लागे बाबू, इसे हव मानथे कलाकार, तोर नाम बहुत हे, तो तोर कर पाँव कइसे परवाँव, अइसे ओकर भाव कइसे लागथे मोला। फेर अतेक लंबा चौड़ा नहीं बोले होगा। हाँ, नहीं लागे, नहीं लागे। तो मैं स्पष्ट बोलता हूँ भाई, अब तुँहर डहर भले नहीं लागत होही सियान, फेर हमर डहर लागथे। अउ कुछ नहीं बोले तहाँ, ओकर बोलती बंद हो जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। माने हकीकत में तो चरण कमल के धूल ह मोर उंगली के माध्यम से मोर मस्तक तक के आतिस। मैं अपन आप ल धन्य मानथंव, तहूँ मोर मुड़ म हाथ मड़ा के आशीर्वाद देते, तैं अपन आप ल धन्य मानते। मैं प्रणाम करत हंव, तैं आशीर्वाद दे, ये दोनों तरफ के फर्ज हे। तो ना मोला तैं ह पांय परन देवत हस, अउ ना आशीर्वाद के रूप में कहीं नहीं देवत हस। हो गे, अधरे हाथ के हरकत हे, ये तो मोर हक ल मानत हस। लखन श्री रामचंद्र की जय। वो जगह ये नहीं देखना चाहिए सियान, काबर भगवान राम घलो ओकरो पाँव तरी गिरे, गिरे नहीं गिरे? लेकिन लिहाज कभी कभी ऐसे हो जाथे। आज नारद जी ह भगवान विष्णु के प्रणाम नहीं करिस, ब्रह्मा जी के प्रणाम नहीं करिस। ब्रह्मा जी ह ओकर पिताश्री हे, विष्णु जी ह ओकर इष्ट देवता हे, अउ विष्णु जी के दिए हुए सात तार के वीणा, संगीत में विशारद के आप पास रहिस नारद जी। मैं भले अतेक दिन हो गे रामायण गावत, मैं दूसरी भर पढ़े हंव संगीत में, फेर वही पढ़त हंव मैं दूसरी से। विशारद पास नहीं करे हंव, लेकिन नारद जी ह संगीत विशारद रहिस। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद। एमा ज्ञान में घलो अउ विज्ञान में घलो विशारद पास रहिस। तब तो एक हाथ में करताल बजावे अउ एक हाथ में तमूरा बजावे। अउ वो वीणा हे, जेन माता सरस्वती धारण करथे, सात तार के वीणा, सात सुर हारमोनियम में निकलत हे, सात बोल तबला में निकलत हे, माने सात स्वर संगीत में, सा रे ग म प ध नी। विष्णु भगवान के दे वीणा हे, उही जगह लिखाय हे चौपाई। एक बार करतल कर वीणा, एक बार करतल कर वीणा, एक बार करतल कर वीणा, एक बार करतल कर वीणा। गावत हरि गुण गान प्रवीणा। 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 क्षीर सिंधु गवने मुनिनाथा। क्षीर सिंधु गवने मुनिनाथा। क्षीर सिंधु गवने मुनिनाथा। क्षीर सिंधु गवने मुनिनाथा। जहाँ बस श्रीनिवास श्रुति माता। जहाँ बस श्रीनिवास श्रुति माता। महात्मा हे गा, विधाता ब्रह्मा जी के पुत्र हे, प्रावीण्य सूची में ओकर नाम हे। भगवान के भजन कीर्तन गाए में अव्वल नंबर के भक्त हे। अउ वही देव ऋषि हे। अउ सरलग हम बोलबे देवर्षि। अउ वशिष्ठ जी ह राजर्षि, अउ विश्वामित्र ह महर्षि। हो गया अलग अलग। देवर्षि, राजर्षि, महर्षि, ये सब शब्द ल गुणा भाग करके सियान मन बोलिन कोनो जमाना में, उही ल महूं बोलथंव। लइका मन ल बताथे सियान मन ह, हमर देश ह, है ना, कोनो जमाना में सोने की चिड़िया रिहिस। आज पुड़िया बनत हो। लखन श्री रामचंद्र की जय। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी, थी, है नहीं। एकदम एक में गा के एक नंबर नहीं मिले। वो गए वो जमाना, तइहा बात ला, हाँ, भैया ले गए। अउ उसने गौर करके गाए बजाए जाथे। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी बसेरा, वो भारत देश है मेरा। लखन श्री रामचंद्र की जय। तो सियान मन लइका मन ल कहिन, हमर देश पहिली ऋषि प्रधान रहिस हे, समय बदलिस तो कृषि प्रधान होइस, फिर समय बदल गे तो शिशि प्रधान। शिशि प्रधान, जेती देखबे तेती शिशि प्रधान। श्याम रामचंद्र की जय। गली घलो कथे शिशि हो गे, शिशि हो गे। गली के बाजू में घलो शिशि हे। हाँ, गली भर शिशि नहीं हे, सड़क घलो शिशि हो गे। गाँव गाँव के तीर नहीं होथे, हैं? अउ सड़क के तीर में देखो तो हूँ शिशि। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, परिवर्तन संसार का नियम है। जो हुआ अच्छा हुआ, जो हो रहा है वो भी अच्छा हो रहा है, और जो होगा वो भी अच्छा ही होगा। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। सज्जनों, नारद जी ओतका बड़े भगवान विष्णु के भक्त हे, तेन हा कामदेव ल जीत डरे कहिके तीनों देवता पाँव नहीं पड़िस। ओकर दिमाग में यही धुन सवार रहिस, मैंने कामदेव को पराजित कर दिया, परास्त कर दिया। हकीकत में कामदेव जीते रहिस हो, ओकर पाँव तरी गिरे रहिस नारद को। सहित सहाय सभीत अति मानि हारि मन, मैं दहेसि जाई मुनि चरण तब। अपने भर नहीं, कामदेव भर नहीं, रंभा। अउ रंभा कहाँ से निकले रहिस हे? समुद्र मंथन से निकले हे। 14 रतन में शामिल हे। हैं? लखन श्री रामचंद्र की जय। रंभा, उर्वशी, मेनका, तिलोत्तमा, घृताची, रूपकेशी। ये अतका झन के नाम ल मैं राम रस सुधा रामायण में पढ़े हँव। बोले, इहाँ ये तो बोले हँव। रामायण में एक झन के नाम लिखा हे, रंभादिक इत्यादि। रंभादिक सुर नारी नवीना, सकल असम सर कला प्रवीणा। काम कला में जेमन प्रवीण रिहिस, तेनो मन पाँव तरी गिरे रिहिस। काबर? तो जाको राखे साइयाँ, मार सके न कोय, बाल न बांका कर सके, जो जग बैरी हो। ठीक है, एक रोम हिला नहीं सके। जेकर ऊपर भगवान की कृपा होथे, तो एक रोम भी टेढ़ा नहीं कर सके। तो नारद जी से भक्त ल कोनो हिला सकथे? नहीं हिला सकथे। ठीक, बाल न बांका कर सके, जो जग बैरी होय। जब तक भगवान हा ओकर रक्षा सुरक्षा करत दिस नारद जी के, हैं, तब तक के हकीकत में कामदेव अप्सरा मन ओकर ध्यान ला नहीं डिगा सके। नारद के देह नहीं घुरघुरिस ओकर बाने गाना बजना में। उसने मोरो बाजा मन हे, बिन बिजली के। अउ बिन बिजली के बाजा हे, माने अंधियार में घलो बाजथे, अंजोर में घलो बाजथे। ये झटका उटका नहीं मारे। मोर बाजा में देह नहीं घुरघुरा। लखन श्री रामचंद्र की जय। अतका बाजे, बाजा बजाइन, गाना गाइन, नाचिन, कूदिन, अप्सरा मन। हकीकत में नारद जी विचलित नहीं होइस। तो कामदेव पांव तरी गिर के क्षमा मांगिस, अपन अपराध ला स्वीकार करिस। हाँ। तो कामदेव घलो जीत डरिस। हाँ। ओकर ऊपर गुस्सा नहीं होइस, हाँ। तो क्रोध ला घलो जीत डरिस। जीत डरिस। देवराज इंद्र ला डर हो गिस हे, हाँ। कि मोर इंद्रासन ला नंगावे झन। हाँ। इंद्रासन ला नंगावे झन। हाँ। ये दुनिया बने हे, ओकर भाव। हाँ। तेने दिन सब जिनिस बने हे। जय हो भैया। ये कुर्सी घलो उही दिन के बने हे। उही दिन के बने हे। हैं? कुर्सी माने पद। हाँ। अउ चरण कमल माने पद। वाह। कोनो ओला पद कहिथे, हाँ। रामायण ह, हाँ। भगवान के दोनों पावन पद ल कहिथे। पद ल कहिथे। तो दू ठन पद, हाँ। अउ चार ठन खुरा वाले पद। हाँ। ठीक है? हाँ। ए पद ह, हाँ। परम पद है, नरम पद है। हाँ। ए कुर्सी है, हाँ। गरम पद है। जय हो। ए पद ल, हाँ। आदमी छोड़ना पसंद नहीं करे, नहीं करे। है ना? लेकिन वो पद है, हाँ। खुरा वाला पद है, हाँ। कुर्सी वाले पद है, हाँ। आदमी सेट कर देथे, हाँ। चल बाबू, तोर चाउर दार पुर गे, तोर चाउर दार सिरा गे, हाँ। चारा ग्राहक दे चर बोकरा, हाँ। चारा सिरा गे, हाँ। मर बोकरा। मर बोकरा। हो गे? हाँ। ये पद ला आदमी छोड़ना नहीं चाहे, हाँ। लेकिन पद ह आदमी छोड़ देथे। हाँ। लेकिन भगवान के परम पद ह अतका सुंदर पद है, हाँ। न तो पकड़ने वाला ओला छोड़ सके, हाँ। न पकड़ने वाला ला वो पद ह छोड़ सके। छोड़ सके। इतना प्रेम हो जाथे। जय हो, जय। हो गे? हाँ। ये पद ला प्राप्त करे के बाद, हाँ। पद भी बढ़थे, कद भी बढ़थे, हाँ। व्यक्तित्व भी बढ़थे, हाँ। ओकर वजन भी बढ़थे, बढ़थे। लेकिन पद ला पाए के बाद भजन नहीं बढ़े। नहीं बढ़े। अउ भगवान के पद ला पाए के बाद, हाँ। पद भी बढ़ही, हाँ। कद भी बढ़ही, हाँ। व्यक्तित्व भी ऊपर उठही, हाँ। ठीक है? अउ भक्त के वजन भी बढ़ही, बढ़ही। अउ भक्त के भजन भी बढ़ही। जय हो। ए पद ला पाए के बाद आदमी, हाँ। जियत भर, हाँ। भूतपूर्व कहलाथे, हाँ। अउ भगवान के पद ला पाए के बाद अभूतपूर्व कहलाथे। जय हो। एक बार ताली बजा। जय। एला पाए के बाद भूतपूर्व, हाँ। भगवान के पद ला पाए के बाद, हाँ। अभूतपूर्व कहलाथे। ओमा भूत ह संग म नहीं रहे। नहीं रहा। सज्जनों, तो लोभ ला घलो नारद जीतिस, हाँ। काम ला जीतिस, जीतिस। क्रोध ला जीतिस, हाँ। लेकिन मोह ला नहीं जीत सके। ओला मोह हो गे, हाँ। मैंने कामदेव को पराजित कर दिया। साधारण, हाँ। महात्मा और वे लोग मुझे साधारण महात्मा समझते थे। हाँ। मैंने कामदेव को पराजित कर दिया। वाह। मैं कथंव, हाँ। कामदेव पराजित करे, बने करे। बने करे हे। क्रोध ला घलो जीते, बने करे। हाँ। लोभ ला घलो जीते, बने करे। हाँ। लेकिन मोह भर ला नहीं जीते। नहीं जीते। तो काय करे? वाह। हैं? हाँ। तीन तीन ठन ला जीते, हाँ। लेकिन एक ठन ला नहीं जीते। तो काय जीते थे? हाँ। सबो ल जीते रहते। हाँ। हाँ, तब बाजी तो हाथ में रहिस। वो रहिस। तीन ठन ला हाँ। पराजित करे, हाँ। परास्त करे, हाँ। लेकिन तीन तीन झन देवता करा गेस तो कोनो देवता के पाँव नहीं परे, तो काय करे? वाह, वाह। लखन श्री राम चंद्र की जय। प्रणाम करबे तेकरो बारे में लिखा हे, लिखा हे। का होथे, अउ प्रणाम नहीं करबे, हाँ। तब का होथे, का होथे? यहू लिखा हे। लिखा हे ओमा। अच्छा, जितने मैं गाथा बजाता हूँ, हाँ। श्री राम सब लोग बोलिस हे। हाँ। यही रामायण है, देखो भैया, ऐसे नहीं। हाँ। ते वो बात मोर हकीकत में दिमाग में बैठ गे, हाँ। दिलो दिमाग में बैठ गे। हाँ। मैं झलफा जाऊं, हाँ। चाहे सलफा जाऊं, हाँ। चाहे बेलहा जाऊं। हाँ। काबर आए वो? हाँ। झलफा आए तो काबर आए हैं? रामायण गाए बर आए हैं। हाँ। ठीक है, रामायण गाए बर आए हैं। हाँ। जेने गाए बर आए, तेने बने चल लगा गाना। गाना भाई। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे? हाँ। मोर घर में घलो कोनो पूछथे, हाँ। भैया कहाँ है? रामायण में गे। हाँ। रामायण गाए बर गे। हाँ। गाना गाए बर नहीं गे। लखन श्री रामचंद्र की जय। ये बात मोर दिमाग में बैठ गे। हाँ। तो बोलत हों तेनो ह, हाँ। रामायण के अंदर है। हाँ। गावत हों तेनो ह, हाँ। रामायण के अंदर है। जय। बजावत हों तेनो ह, हाँ। रामायण के अंदर है। जय हो। माने तहूँ मन लगना चाहिए, हाँ। कि हाँ, रामायण चलत है। हाँ। महूँ लगना चाहिए, हाँ। कि हाँ, रामायण गावत है। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण पुण्य कथा श्री राम। ये रामायण पुण्य कथा श्री राम। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूदीपे भरत खंडे आर्यावर्ते भारतवर्ष एक नगरी है, विख्यात अयोध्या नाम की। एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। नारद जी हा अपन इष्ट देवता विष्णु भगवान करा गिस, ओकरो पाँव नी परे गा। हरषि उठे, हरषि मिले उठि कृपा निकेता, हैं? बैठे आसन मुनि समेता। सब लिखाय हे, प्रसंग गौर करे लागथे, दोहा चौपाई गौर करे लागथे, हैं? तब ओकर अर्थ अलग निकलथे। अउ पूरा जतका भी रहिथे, माता पिता, भाई बहिनी, सब ला ओहा दिल से जंचथे। बोलत ह तेन ह जंचना चाहिए, खात ह तेन ह पचना चाहिए। एक बार करतल कर बीना, गावत हरि गुणगान प्रवीणा। क्षीर सिंधु, क्षीर माने दूधे दूध के समुद्र हे। हाँ। इहाँ विष्णु भगवान हा, हाँ, निवास करे। स्वयं उठ के भगवान विष्णु नारद जी से मिले, मेल मुलाकात करे। अउ बिल्कुल हाथ पकड़ के अपने आसन में बिठारे। बैठे आसन ऋषि ही समेता। अउ सुना नारद, का हाल चाल? हैं? तो काय सुनावत हे नारद जी ह? हाँ। काम चरित नारद सब भाखे। जय हो। काम चरित सुनावत। हाँ। अउ शंकर भगवान कर उही गीस, हाँ। तो उहों शंकर भगवान के पाँव नहीं परे। हाँ। जबकि देवाधिदेव महादेव भगवान शंकर हे, देवों के देव महाभगवान शंकर हे। हाँ। ठीक हे, सदा पूजनीय भगवान शंकर हे। हाँ। अउ सुना नारद ऋषि कही तो ओला मार चरित सुनावत हे। हाँ। विष्णु भगवान ला काम चरित सुनावत हे। हाँ। पहिली मछली के म हे, हाँ। आ के मात्रा हे, हाँ। ह्रस्व इकार हे, मार चरित। हाँ। हो गे। अब अक्षर भर ला ए पार के ओ पार बदल दे। हाँ। अल्टी पल्टी कर दे। र ला ए पार ला दे, हाँ। म ला ए पार ला दे। अब पढ़ के देख तो काय हो गे, मात्रा जस के तस रहन दे। हाँ। अब रामचरित हो गे। हाँ। नारद के फर्ज का बनथे? हाँ। शंकर भगवान ला रामचरित सुनाना रहिस। जय हो। नहीं, वो मार चरित सुनावत। हाँ। हैं, मार चरित। हाँ। ऐसा हुआ, पाँच हुआ, 15 हुआ। हाँ। अउ विष्णु भगवान ला काम चरित सुनावत रहिस। हाँ। हैं? जबकि शंकर भगवान स्पष्ट बोले रहिसे, हाँ। अर्जी बिनती हे नारद, हाँ। जेन प्रसंग मोर कर सुनाए हे ना, अच्छा। त एला विष्णु भगवान कर झन सुनावे। सुनावे। तो कैलाश पर्वत ले ओहा, हाँ। हाँ, बड़बड़ावत निकले रिहिस नारद। हाँ। एला देख, हाँ। कुछ भी बोलत नहीं। हाँ। काय मैं चोरी करे हंव? हाँ। अनर्गल काम करे हंव? हाँ। अनुचित कर्म करे हंव? हाँ। ये भगवान विष्णु नहीं बताहूँ। नहीं बताहूँ। हैं? हाँ। नहीं बताहूँ माने घाटा के सौदा मोरे होही। मोरे हो, हाँ। मैं कहाँ घाटा खाहूँ? बताहूँ तभो जान डरही, हाँ। अउ नहीं बताहूँ तभो जान डरही। हाँ। सत्य बोलहूँ तभो जानही, असत्य बोलहूँ तभो जानही, कोई बात ल छिपाहूँ तभो जानही। काबर? तो अंतर्यामी भगवान। ठीक हे? हाँ। ये सबके अंतस के बात ल जानथे, तो मोरो अंतस के बात ल तो जान लिही। हाँ। तो छुपाना ह उचित नहीं हे। अब एला देख ले, कैलाश पर्वत वाले ला, भोलेनाथ ला, हाँ। विष्णु भगवान को झन बताबे कहाथे। मैं बताहूँ, ये नशा ज्यादा हो जाथे, चला। हाँ। अइसे कुड़बुड़ कुड़बुड़ करत निकले रहिस। एकरे सेती भगवान शंकर के दू झन गण मन ओकर पाछू परे रहिस। हाँ। हाँ, चल तोर उड़ान देखत हन कहाँ तक के हे। हाँ। हमर भोलेनाथ ह, हाँ। संसार के कल्याण करता हे, जो संसार के कल्याण करे खातिर बर जहर ल पी लिस। हाँ। तेन भगवान शंकर के शब्द तोला नहीं सुहावत हे। हाँ। माने तोर जीभ म कांटा उठ गे। हाँ। टोंटा चोरा गे। हाँ। होंठ पेपरिया गे। हाँ। जेकर जीभ म कांटा उठ जाथे ना, हाँ। मुहा हो जाथे, हाँ। वो रसगुल्ला नहीं सुहावे। माइक म हाथ लगा, रिकॉर्डिंग होवत हे। लखन सिया रामचंद्र की जय। वो सब लोग माखन काट लिए, पर यहाँ कंप्यूटर में हो गए।